कि 80% रौरे मन शादी कर बारे में वोट कर दे है। उ मने के लागिन का बोलब रौरे? हमें हमर भाई बहन मन के, माए बाप मन के और जितना भी नागपुरी प्रेमी है सबके हमें हमर काली की रौरे मन से हमें है और रोर बिना कुछ नहीं, तो हमर बारे रौरे मन के जाने के जरूरी है। काली के रौरे मन रोज हमें के देखत ही दिव्या संगम कर जोड़ी और हमें चोट लाग जाए रही और एखन दिव्या बहुत हद तक ठीक हो गए। और सबसे पहले तो मैं ये बताए चाहूँ कि जब भी रौरे मन देखीला शादीशुदा वाला रोल तो दिव्या जी सिंदूर लगाए काम करे ना, और तो एक रात से पर्दाफाश करे चाहूँ कि वो जो सिंदूर रहेला नी वो नकली सिंदूर है के असली सिंदूर नहीं लागे। जो वो मेकअप वाला एक आवेला किट, उकर में लाल रंग कर पाउडर आवेला, तो उके हमें मेकअप ले हमें उके यूज करीला सिंदूर लखे, तो रियल सिंदूर नहीं रहेला। हमें जो भी वीडियो कर जो किरदार है उके हमें निभाइल, तो उकर में इके मोर वाइफ बने कर रोल रहेला, तो सिंदूर नहीं रहेला, वो नकली सिंदूर रहेला। और रहलक बात दिव्या जी बताबे अपन बारे कुछ कुछ। ऐसे मैं शादी नहीं कर रहा और हमें शादी जो सिंदूर जो मैं लगा ना से नकली है के, और ये मोर हस्बैंड भी बनेला और मैं भी ओकर वाइफ बन जान, तो तोरे में ना ठका तोरे में ठका। वोट 80% पड़े दिव्या जी। नहीं कह रहा हमर गुड़िया लागेली। व्यूअर मन यह चीज के कमेंट कही रहे कि रौरे मन शादी मतलब शादी शुदा ही कहे ना, कहीं कमेंट में अधिकतर वह आए रौरे मन चाहता मन जाने चाहे ना। अच्छा। कि रौरे मन शादी शुदा आही कि नहीं, चाहे ढेर मनक डाट विश्वासे आई कि रौरे मन खाली शादी शुदा ही तब काम करत ही टाइप कर। हाँ, बात यह है कि हमें दियो जब भी आविला ज़्यादातर संगम दिव्या कर जोड़ी है, तो रौरे मन के कंफ्यूज है। आज रोर मना कंफ्यूज हमें दूर करे चाहिला कि ये दिव्या है क्या मोर अच्छा पार्टनर है और मोर रिश्तेदार भी हैं, रिश्ता में मोर गुया लागे ये मोर गुया लागे ना, और ये मोर छोटकी गुया लागे। दिव्या करी अपन बहन है के और ई मोर अपन बहन है के, मोर मामा कर बेटी है के, और ई मोर भाई लखे हैं, मोर भाई से भी बैठ के हैं, मोर ग्रुप में है इमन। आज मेरे उरे के मोर ग्रुप कर सबका नाम बताए चाहो ना। एक मोर भाई बैठे, अपन नाम बतावे। मोर नाम लगे अर्जुन तिग्गा। हाँ, और मेरा नाम है छोटू बड़ाई। हाँ, और ये अपन नाम बतावे, मोर बहन है के। नाम है दिव्या कुमारी। मेरा नाम है खुशी कुमारी। हाँ, तो ये खुशी कुमारी मोर छोटकी गुया है के, और दिव्या कुमारी मोर बड़की गुया है के। तो वीडियो में कभी कभी मोर वाइफ बन जाए ना, हालांकि इनकर घर से और मोर घर से अच्छा रिश्ता है, हमें एक दूसरे से गोतिया लागिला। और वीडियो लाइन में तो हमें आही, लेकिन ऊपर से पहले हमें गोतिया है कि, और मुके पता चल कि नहीं मोर गुया भी अच्छा डांस कर लेवेला, ठुमका उमका लगाए। तो मैं एक दिन बात कर लो कि नहीं अगर ए नहीं गुया डांस करे जानिल तो ये का कहले मुके से रे सुनो बताइए। देखो लजाए गेला है। तो मुके पहले से रुचि रहे डांस उसमें, मैं कभी कभी करत रहूँ। तो एक दिन मोर गुया से भेटा लो तो पता चल कि ये भी तनी ठुमका उमका मारे ना, तो हमें सोचली कि नहीं तनी डांस में ट्राई करे चाहिए। तो दियो हमें गुया गुया सीखली डांस, और धीरे धीरे करते करते रौर मनक दुआ धर्म सपोर्ट से हमें खनिया तक पहुँची। तो बात यह है हमें दियो हस्बैंड वाइफ ना लगी, हमें संघात संघाती ने की, और रौर मनक प्यार दुलार से हमें आगे बढ़ती। तो अच्छा भैया, और एगो सवाल है कमेंटे में कही है रौरे मनक चाहता मन कि रौरे मन शादी करब कि नहीं करब, ई बात कभी तनी बता देऊ, काहे कि बहुत बड़ा सवाल है के मोर मतलब हमर झारखंड में जितना भी कला संस्कृति कर जितना भी आदमी आही सब इस बात के जाने चाहे ना कि ई बात के भी खुलासा रौरे आइज करिए देऊ। अच्छा, बात ऐसा है कि हमें एखन बस एखन तक सोचा थी काली की में बस हमें अपन पैर में खड़ा एखन तक होई नखी। रौर मनक दुआ धर्म से धीरे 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 खड़ा हुआ थी। हमें आगे कर नहीं सोई थी, एखन हमें बस काम के सोचत थी। रौर मनक दिल जीते कोशिश करत थी और रौर मनक प्यार हमें पावत थी। और एखन तक हमें उतना लंबा के सोच के नहीं चाहिए, बस अपन माँ बाप कर नाम रोशन करे खोजत थी और अपन पैर में खड़ा हुए खोजत थी। शादी ब्याह बात कर बात है के और रहलक बात हमें उतना लंबा एखन नहीं सोची, कल के जानत है, हमें एखन आइज के जानत थी। और रहलक बात हमें शादी करब भी तो रौरे मन तो जरूर जानब काले कि हमें हियाँ है, दिव्या भी हियाँ है और जैसे भी शादी करब तो रोरे मन के पता चल जाई। लेकिन जिसन सोची ला उसन हमारे बीच में कुछ न खे, बस ये गुया है कहें मैं इनकर संघात है को और हमें वीडियो बनाईला, हमें अच्छा प्यार से रहीला और इनकर परिवार और हमारे परिवार सब मिलजुल के रहीला और खुशी राजी से रहीला और हमें मिलजुल के काम करी, बस हियाँ तक रिश्ता है। और एखन उसन रिश्ता हमें सोच न की और जब भी उसन कुछ बात हुई तो रोर मन से हमें नहीं छुपाब।